opposite gender याकु जमा भलो पाइबे नाय एक पुओ सीधा जदि कहा जिवो एक पुओ एक झियो को उत्तर नाय जोर से भलो पाइबा उचित नुहे पड़ चलो हाथ धरो हलो हिंदी को टेक हलो नींद भांगला पर आओ को आज्ञा ठीक है जोर से को जोर से आपण जदि झियो को पुओ को लाइन मारो नाही को पुओ को भलो पाओ नाही जदि आपण पुओ को झियो पछरे सोबु नाही पुओ माने कहलो को जदि मो पुओ कौन सी झियो पछरे जोर से जीवी नहीं देखबी नहीं अनै भी नहीं पचार भी नहीं से कौन खाओ को कौन खाओ से अरे साहब ता पई मु भात खाइबा छाडी देबी ता पई मु सोई भी नहीं ता पई पाठ छाडी देबी ता पई काम छाडी देबी ता पई कांदी भी मु ए जुगरे तो नाही असंभव ना There is only one true lover in this universe, and his name is Jesus. Hallelujah. सत्य प्रेमी को जोणे ओटम दिया गया जोणे आपना बाहु मेलाई से आजी मधे आपन को अपेक्षा रे टिके चाखी करी तो देखे रे बा देखे रे मां देखे रे बाबू प्रेम कोनटे देखे शुणु केते नंबर एटा 8 नंबर जम्मा व्यस्त हेबे ना भूख लागुची सत कहू आज 12टा हेउ हेउ आमेन के कोई नांती जे देखो आगे हां आमेन मधु हे गला तो ओह प्रेज द लॉर्ड हालेलुया चलो ठोको ताली ठोको बढ़िया से ठोको भाई देखते हैं फिर हालेलुया कौन सी झियो ध्यान रे सुनो केबे मध्य पुओ नि मध्य पागल हुओ नाय पुओ माने झियो धंदा पागल हुओ नाय छाड़ी दियो ध्यान रे सुनो जहा को प्रेम बोली कहू छ जहा को प्रेम बोली कहू छ पे तो सब है भाई हालेलुया बढ़िया प्रेज द लॉर्ड आ निको तो मोर वेरी गुड ट्रांसलेटर मजा भाषा नोटा गुड एवरी भाषा सिखि छंदे आज्ञा सकाळे कोन नाइनो आइनो माने कहउथिले आप कहां गइते साहब हालेलुया मु जदी प्रेम करूची मते तुम दुख दे पारबो नाही कोन दे पारबो नाही उपास रहला नाही मु न सोइला नाही एडा हेउछि ना नाही उत्तर जोर से प्रेम जदि थिबो आपण प्रेम करिवे दुख देबे नाही कष्ट देबे नाही हट करिवे नाही धोखा देबे नाही कोन देबे नाही मारिबे नाही बदनाम करिवे नाही ताहाते प्रेम परमेश्वर जगत को एते प्रेम कले जे हमर भात खाइबा छोड़ेले निद छोड़ेले आ पाठ छोड़ेले चाकरी छोड़ेले की आ मरेले अछि जदि किछि छी तो बुझी जाओ समय अछि आजिबे मनीष होई जबो प्रेम प्रेम करे दुख दे नाही प्रेम रे आनंद बढ़े ना दुख बढ़े उत्तर हेले ए टोका टोकी मानकर दुख बढ़ुछि ना आनंद बढ़ुछि एडा केमदी प्रेम तबे प्रेम रे अश्रु बही
ପ୍ରେମ ଅନ୍ୟର ମଙ୍ଗଳ ଚାହିଁବ, ହିତ ଚାହିଁବ, କଲ୍ୟାଣ ଚାହିଁବ, ଉନ୍ନତି ଚାହିଁବ, ଶାନ୍ତି ଚାହିଁବ, ଆନନ୍ଦ ଚାହିଁବ, ଜୀବନ ତାର ମଙ୍ଗଳ ହେଉ ବୋଲି ଚାହିଁବ। ମୁଁ ଯଦି ପ୍ରେମ କରୁଛି ମୋ ହୃଦୟରେ ଆଙ୍କ ପ୍ରତି ଆଙ୍କର ମଙ୍ଗଳ କାମନା ରହିବ ନା ଇଏ କେମିତି ହେଲେ ହଉ ମତେ ତାଙ୍କଠୁ ମିଳୁଥାଉ ଏଇଟା ରହିବ। ପ୍ରଭୁ ତମେ ଅଛ ତ ଏଇଠି। ମୁଁ ତମକୁ ପ୍ରେମ କରୁଛି, ମୁଁ ତମକୁ ଖୋଜିବି ନା ତମ ଠାରୁ ଖୋଜିବି? ମତେ ଖୋଜିବେ, ମତେ ଖୋଜିବେ, ମତେ ଖୋଜିବେ। ଏ ଟୁକା ଟୁକି ଲାଇନ ମରାମରି ହଉଛନ୍ତି, ଏମାନେ ପରସ୍ପରକୁ ଖୋଜୁଛନ୍ତି ନା ଏ ଟୁକା ତାର ଶରୀରକୁ ଖୋଜୁଛି, ତାର ଚୁନି ଝୁକୁଛି, ତାର ଡ୍ରେସ ଦେଖୁଛି, ଆଉ ଏ ଟୁକି ତାର ଡାବୁ ଖୋଜୁଛି ନା ତାକୁ ଖୋଜୁଛି? ଆପଣ କିପରି କହିବେ ଆଜ୍ଞା ଏଡେ ଫଟା କପାଳ କି ଆମର? ବୁଝିପାରୁନା ପ୍ରେମ କଣ? ପ୍ରେମ ପ୍ରେମ କରେ, ପ୍ରେମ ଅନ୍ୟାୟ କରେ ନାହିଁ। ପ୍ରେମ ପ୍ରେମ କରେ, ପ୍ରେମ ଦୁଃଖ ଦିଏ ନାହିଁ। ଅନାଉ ତ ଥରେ କୃଷକୁ ଦେଖ ତ, ପ୍ରେମ ଝୁଲୁଛି, ପ୍ରେମ ଆୱାଜ ଦଉଛି, ପ୍ରେମ ଝରୁଛି, ପ୍ରେମ ହଟା ହଉଛି। ଅନାଉ ଥରେ ଦେଖିଦିଅ। ଆପଣ କିଛି ପାଇନାହାନ୍ତି ପ୍ରେମ କରି, ଆଉ କିଛି ପାଇବେ ନାହିଁ। ଯଦି ପାଇଛନ୍ତି ଅନ୍ତର ଫାଟିଛି, ହୃଦୟ ଭାଙ୍ଗିଛି, ମନ ବ୍ୟଥା ହେଇଛି, ନିଦ ଉଡି ଯାଇଛି, ଭୋକ ଉଡି ଯାଇଛି, ପାଠ ପଢି ପାରୁନାହାନ୍ତି, ଚାକିରି ଛାଡି ଦେଇଛନ୍ତି, ବଦନାମ ହେଇଛନ୍ତି, ୟାକୁ କିପରି ପ୍ରେମ କୁହାଯିବ? କାନ୍ଦୁଛି ମୋର ହୃଦୟ ଯୁବା ଯୁବତୀ ମାନଙ୍କୁ ଦେଖି। ତା ପ୍ରେମ ନୁହେଁ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦାସ ହେବାରୁ ବିନମ୍ର ଆପଣ ମାନଙ୍କୁ ହାତ ଯୋଡି ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛି, ତା ପ୍ରେମ ନୁହେଁ, ନୁହେଁ। ତା କାମୁକତା ଅଟେ, ତା ଅଭିଳାଷ ଅଟେ, ତା ସ୍ୱାର୍ଥ ଅଟେ, ତା ସ୍ୱାର୍ଥ ଚେଷ୍ଟା ଅଟେ, ତା ସୁଖ ଅଭିଳାଷ ଅଟେ, ତା ପ୍ରେମ ନୁହେଁ। ଜାଣି ଯାଆନ୍ତୁ, ସମୟ ଥାଉ ଥାଉ ଆପଣ କାନ୍ଦୁଛନ୍ତି, ଆଉ ଆପଣଙ୍କ ମା ଆପଣଙ୍କୁ ଦେଖି କାନ୍ଦୁଛି, ବାପାକୁ କହି ପାରୁନାହାନ୍ତି। ଆପଣ ଦୁଃଖିତ, ସେ ଟୋକା ବି ଦୁଃଖିତ, ସେ ଝିଅ ବି ଦୁଃଖିତ, ଆପଣଙ୍କ ପରିବାର ବି ଦୁଃଖିତ। ଆପଣ ଯେତେ ଶୀଘ୍ର ହବ ତାକୁ କୁହନ୍ତୁ, ମୁଁ ବହୁତ ଦୁଃଖିତ, ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ସତ୍ୟତା, ମୁଁ ଜାଣିଲି ଏହା ବାଇବଲ ମତେ ଅନୁମୋଦନ କରୁନାହିଁ, ବାଇବଲ ମତେ ପରମିଟ କରୁନାହିଁ, ମୁଁ ସରି, ମୁଁ କ୍ଷମା ଚାହୁଁଛି, ପ୍ରଭୁ ତମକୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆମର ସମ୍ପର୍କ ଏଇଠି ଫିନିଶ। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। କହିବେ ନାହିଁ, ସେଇ ଡିସିଜନ ଯଦି ନେବେ ନାହିଁ, ପରେ ମତେ ମନେ ପକେଇବେ, ମୋର ନାଁ ଷ୍ଟିଫେନ ଲେମା, ମନେ ରଖିଥାଅ। যা প্রেম তা প্রেম অটে, যা অভিলাষ তাহা অভিলাষ অটে। প্রেম, তুমি প্রেম করছো বলে ফাঁসি কাইকি হচ্ছ? প্রেম করছো বলে আত্মহত্যা কাই করছো? আপনাকে প্রেম না কেমতি নেই পারুଛନ୍ତି? এটা কেমিতি প্রেম হেলা?